चले ब्यास जौन गौनी बजौनी तो ठीक है गौनी बजौनी। हाँ अब तो अपन अंतिम गाली हनी। हाँ हमन के गाना बजाना में जो अंतिम ताल गाली हलो कर बाद में के बोलल बाउरे का है। हाँ जी हाँ और संस्कार हो गइल बा ऐसे। अब रुआ से विशेष का कहे के बा जी अभी है बा कि एगो हम और लास्ट गाना गाई गाय अच्छा लाल भैया डफरा में गाना रही हाय हाय लेकिन ओहो में एगो विषय बड़ा बढ़िया बाटे। का हो ऐसन जुग आ गइल कैसो कि दू छोटी छोटी लड़की भैया हाय देखा तनी किस्म किस्म के मुंह बना के सेल्फी खिंचवावे में लागल बड़ी सो। मोबाइल लेके सेल्फी खींचे में लागल बड़ी सो। और खाली काहे खातिर कि फेसबुक पे डालब तकर पे बड़ा लाइक आई बड़ा निमन निमन कमेंट आई इतने खातिर। ओइसने को लड़की के देख के कवि जी के कहे के पड़ल कि अरे सेल्फी ले बे खातिर त रुखिया भइल बे अरे सेल्फी ले बे खातिर ई त रुखिया भइल बे कि हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे। और कर व्यास जी और कर वो लड़की करत का बड़ी से अरे मुँह चमकावती ना किसी कुरावेले मुँह चमकावती ना किसी कुरावेले उतने नहीं खिस्सा करत। अरे किस्म किस्म के पोज रोज ही बनावेले किस्म किस्म के पोज रोज ही बनावेले उतने ना मोय के कारण बता कि काहे खातिर किस्म किस्म के मुंह बनावत तरी सो काहे खातिर नया नया पोज खोजो तरी सो कबो छत पर तो कबो घर के अंगना में तो कबो रसोई घर में तो कबो द्वार पर कबो बसवाड़ी में मोय के कारण बा कि लाइक पावे खातिर सुका सुकिया भइल बे अरे लाइक पावे खातिर सुका सुकिया भइल बे हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे। अरे वाह रे बच्चा वाह वाह हो जी वाह बहुत सुंदर। अरे जय हो अच्छा लाल भाई बजाओ वाह रविंदर वाह कमलेश वाह। हमरा तो ये नहीं बुझात कि लड़की चाहे केहू के घर को कसा हमारा घर के चाहे केहू के घर के आज यहनी में तना फोटो के प्रति लगाओ बा सियानी वसन तक हुई। अरे आज भी आई ऐसन कैसन होई सयान को आज भी आई ऐसन कैसन होई सयान को आज भी ऐसन कैसन होई सयान पर कतने मोटर से डर करवाई सिवान पर कतने मोटर से डर करवाई सिवान पर। हमार तो बुझाता गुरु जी कि 200 लड़की के नहीं खे ऐसा इंटरनेट के जमाने आ गइल बा। पहले 2G रहे 3G रहे धीरे धीरे काम करे 4G ऐसा आ गइल कि घच दे डाला सर दे काम करत। मैं 200
4G के बा कि इंटरनेट से भेंट के सुखिया भइल बे, इंटरनेट से भेंट के सुखिया भइल बे, हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे, हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे। कवि जी का नाम बाकी बुझाते नहीं खे। आज समाज ऐसा बा, काली समाज कैसन होई, ऐसे कवि जी के कहे का पड़ल कि अरे बाबा दीवाना के कुछ न बुझाता, ए बाबा दीवाना के कुछ न बुझाता। 100% हर व्यक्ति ये बात के मानी गुड्डू जी कि ये फेसबुकवे के हवा टसपवा के देन बा। नया पर तो हाइको आ गइल बटे, मैसेंजर भी आ गइल बा। उ तनकी में मैं खेल का बढ़ा देता, बढ़िया बढ़िया घर के लड़का लड़की लोग बढ़ा जाता है। ये सब कवि जी के कहे का पड़ल कि लगता समाज आज गढ़े में जाता, लगता समाज आज गढ़े में जाता। ये बारा ऐसा जुगा गइल बा कि सबसे ज्यादा अगर कुछ के सेल बाटे किराना के बाद तो बाटे कॉस्मेटिक वाला लोग। एक खातिर ना कि क्रीम पाउडर लगावे के बाद पहलो लोग लगावे तो का ओके कहीं आवे के बाद बरिस भीतरी तो रहते यूज करे। आ ए बार का बा कि सबसे ज्यादा इस्तेमाल होता काहे खातिर कि फेसबुक को गोर लगी, व्हाट्सएप पे जब मैसेज करी तो हमार चिकनाई तनकियों से कम ना हो। ऐसे कहे का पड़ता कि अरे कौओ के गोराई वाली सुगिया भइल बे, का कहे का बा कौओ लेखा जौन गोर बिया उहो घासी लेती है। 500 हो तो काका हो कुल किस्म किस्म के पाउडर एकरा खातिर तनी गोर लागी। जैसे एगो बाड़े हमारा छलाल भाई के अब हम ना कहबू तो हम आपस में कहलो, लेकिन हमारा का कहे के बा कि अरे कौओ के गोराई वाली अरे सुगिया भइल बे, कि कौओ के गोराई वाली अरे सुगिया भइल बे, कि हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे, हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे, हई 2 दिन के लड़की फेसबुकिया भइल बे। यही जो हमार कैसेट खत्म बा भाई। हाँ भाई, भोजपुरिया समाज में जे भी गाना बजाना के रसिक श्रोता बड़े उनका से जरूर नहीं हो रहा रही कि हम लालटून बाबा जी साथ में मुन्ना लहरी जी के जोनी कैसेट जाता रुआ सब एक कैसेट का अपन स्नेह प्यार दुलार दे, ताकि हमनियो ऐसा नादान कलाकारन के मन रमल रहे लागल रहे, हाँ ताकि कुछ दू शब्द रुआ सब के बीच में गा बजा पाई जा। जी